चलो, माड़ी ही देखे, पाँ बोच बोच के चाल्या करें सैं। डट जा एक बार। हाँ दादी। मैं न्यू कहूँ सूं, उड़ै खेत में के पतर पतर लाग रही थी तम मुंह खोल के नै, शर्म सै थारै? वो दादी, आज के बाद मैं कदे गलती ना करां अर मैं कदे भी घूंघट ना खोलूं। मैं के, म्हारे तीनुआं में तो कदे भी घूंघट राख्या करूंगी, मैं तो इतना राख्या करूंगी आज के बाद में। बहू, बहू अदब में अच्छी लाग्या करें, कह्या करें ना, बोले ढक्या मुंह लाख का अर खुला मुंह खाक का। बेलखणियो। फिर के बात होगी दादी? म्हारी माँ तो हमने किम्मे ना कहती, चाहे घूंघट करो अर चाहे मतना पहरो, चाहे किम्मे पहरो। पर बेरा ना क्यूँ थारे के दिक्कत रहवै है, हर चीज में निकर चिकर, निकर चिकर। यो कोई बात हुई? थारी माँ तो कह भी कोन्या, थारी माँ तो सुथरा घणा मुंह ले रही सै ना, उसने कदे किसे बड़े छोटे की कदर करी हो तो तम करो, हैं? गुस्सा सा मुंह आली ने सारे घर का माहौल खराब करा के तेरी माँ ने पला करे। तो दादी, किमे कहो। ए, बावली हो रही है के? के कर ले, तन्ने कर रखा है ना, मिल गया किमे? किमे बहादरी मिले तो मन्ने भी बताइए। गोड्डा मारूंगी, ना तलन कर ले, थोबड़े ढक के नहीं ना। दादी, इतनी बेइज्जती करना जरूरी इतने। और क्या ते करो हो? गाम के बीच में खड़ी छो, आंदे जांदे भी देखें सैं। आंदे जांदे न्यू भी देखे, क्या आप म्हारी गली में बेइज्जती करो, वो भी पोते की बहुआं की। दादी, ये बात तो तू अरे शर्म सै। ए, आ जाओ ना, क्यों सुणन लाग रही हो बेफालतू में? बूढ़ी का दिमाग डिग लिया लागे बुढ़ापा में। ये पल्ला तलन कर ले। कोनी करती। तू ऐश्वर्या। मारूंगी एक ठाके न लठे। बहू दुनिया का आ रही सै, तम कोई नई कोनी आ रही, अर सारी सुथरे ढाल रहवें सैं। दादी, होगी गलती, कर द्यो माफ। अरे या भी तो बालक ए सै, कोई बात कोन्या, मान लेगी गलती, तम ना मुंह ढक लेना, क्या खातर बेइज्जती करवावा है? दादी, कोई बात कोनी, नासमझ है, आज के बाद में स्यामी भी ना बुलाया कि मैं ना अर आप भी म्हारी न्यू बेइज्जती ना करया करो सबका आगे। चलो, शर्म आके झंडे दिखां थारी। दादी, इतनी बड़ी तो कोई बात भी ना थी। तम आगे आगे हो ल्यो, मैं तो आ जाऊंगी। टक्कर मार ल्यो भीता के। बेबे, पतली धोती ना पहर सकती? ओहो, एक इसका काम में बरकत ना। क्या हो गया माँ? आए, इब तो ये ठाणे बारे सै, और दिन चढ़ रहा सै, बड़ी टेम तो उठ लिया करे ना। माँ, ठाण के छोटा है, कितना बड़ा है, ओड़ तो लागी थी। और सामर सामर के सारा तो गोबर गिरा है, सारी भैंस छाया में बांधी है। इन बहुआं ने ले जाके खेत में सारा काम संगवाया ईसू मैं, और तो और वा नाली भी खुदवा दी मैंने, निरा घास हो रहा था, पानी कोनी आता ढंग तै। अर देख, थोड़ी सी न समझा के रखा करे, कति सर पे बैठा ली, मुंह उघाड़ लाग रही थी काम है। माँ, इब आपकी उम्र होगी, इब तो बैठ के राम के नाम लेण का टेम सै। जो किमे कहना ना, वो मन्ने कह लिया करो, बहुआं ने ना कहा करो तम। ठीक कह सै, मेरी तो उम्र हो ली, कर दे काज कुछ की तैयारी, तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी, हैं? मैं कहूँ सूं, वो बात तेरा दिमाग में ना बड़दी ना, इन आजादी दे दे, ये तेरी माँ बन जाएंगी। मैं तो कोई दिन की सूं, आ जाएगा मुंह पर पल्ला, मैं तो कोई दिन की सूं। हांडियो मेरे सासरे पर का धक्के खांदे, और तमने बेरा पाट जाएगा, जब तम खुली हांडोगी ना, और थमने लोग थूकेंगे, अक ठीक कह कर दियो बुढ़ड़ी, एक एक बात याद आवेगी। माँ, मेरे गेले तो जो कर दी, वा कर दी। क्यों, मैं भी पड़ी रही, अक मेरे सिर पे माणस कोन था। सासू है तो मेरी जिठानी, सासू है मेरी माँ, अर सासू है मेरी सासू। मैंने थारी हर एक बात मानी है, पर इनके सिर पे माणस है माँ, ये कुआं न कुआं उल्टा जवाब दे देगी। के कह सै? अक कर दी जो कर दी, क्यों फांसी टांग दी? अक सूली में डाल दी तू मने। माँ। के कर दी? दाऊ पड्डा सी बना दी खुआ खुआ के ने। सब दिन तो तेरे हाथ में दे रख्या। फिर मन्ने के लको के रख दिया माँ? के तने किमे करके न्याल कर दिए, हैं? तेरे किमे बस का सै के ना? अर सुन, आज फेर समझाऊं तने दोबारा। वो भीतर काम करे ना, तो भी उनके पल्ले नहीं उघड़ने चाहिए। इब कौन ओल्ले करे माँ? थम वो बिना काम के पाछे पड़ रहे हो। कह दूंगी मैं। कह दूंगी नहीं, उन्हें अच्छी तरह समझा दिए ना, डंडे आले गाम ना गए सै, और तेरे याद कोनी के डंडे खा करदी चार टेम तू। देख ले, आपकी जबान तै कहण लाग रहे हो ना, अक चार टेम पिट्या करदी, पर उनने बेजुबान पुतले ना बनाओ माँ। मन्ने तो मार खा के भी न्यू सोचा है कि थारी गाल घी की नाल। आज का जमाना और सै, कोई ना सुनेगा। मैं यही बात समझाना चाहूँ थमने। मन्ने तो इसा लागे सै, अक तै भूल गई वा लठ, हैं? अर तै भी पिटेगी, अर वो बहू भी पिटेंगी, अर मैं न्यू सोचूं सूं, अक दिखा या बच जा, उन्हें सही तरीका बता दिए, मैं मरी कोन्या सूं इब्बे। ठीक सै माँ। अर ताली गिर के आई ना, मैं अलग ही थी, एक जगह बैठ जा तो उठा कोन जांदा, थोड़ा गिट लिया करे। जेवड़ी बळगी पर बट नहीं गया। बुड्ढी होगी, दांद पड़ गए, लाठी के सहारा चलण लागी, पर इस लुगाई की आकड़ नहीं गई। अरे मन्ने भी ले लेण दे बहुआं का सुख, के बेरा मन्ने भी तेरी ढाल सासू बन के रहना पड़ेगा के? मैं न्यू चाहूँ अक मेरे तीन बेटी आई है, पर या लुगाई, एक मालिक सच्चा, दिए सद्बुद्धि से। क्यों चकरी मांडण लाग रही है? क्या हो गया? सुबह गई कोनी के प्रैक्टिस पर? हो रही है प्रैक्टिस। ये घर ने प्रैक्टिस करण लाग रहे, वाई बतेरी है, वाई कर लूंगी मैं तो, टाल ए कर दी हूँ नौकरी की तैयारी करण की। कौन के कह तने? अरे क्यों दुखी हो रही है तू? किसे ने किमे कही है ना, मेरे ते बता। तू तो दादी, दादी ना टिकण दे रही हमने तो। अर वे दो बडली तो सुन ले हैं, पर सै ना मेरे पे कोनी सुनी जावे। मैं क्यों तैयारी करण लाग रही हूँ, क्यों पढ़ण लाग रही हूँ इतनी? जब दादी किमे किमे कहेगी तो ना बनना मन्ने पुलिस। बावली है के? पुलिस में ना लागना तने। तने मेहनत कर राखी तो पढ़ी है इस खातर। अर तू अड़ै आके फिर टूट गई। हाँ, टूट गई स्याणा, और के करूं? गलियारा में खड़ी होके किमे किमे सुना दे है, बेइज्जती कर दे है, कौन बर्दाश्त करेगा? एक बात बताओ, बूढ़ले कहा करदे, उम्र आई साठी अर बुद्धि काम तै नाटी। वा बूढ़ली के दिमाग तै तो जा लिया, कती किम्मे कोनी रह रहा, वा खाली हो रही सै। अर फिर कोई दिन की सै, अर तू भी उसके चक्कर में बावली। माँ तेरे तै किमे कहे? माँ किमे कोनी कहंदी। फिर मैं कहूँ तेरे हाँ, तो माँ कहती तो सुन लेती, वा सासू है, आप कहंदे तो सुन लेते, भाई आदमी है। दादी, दादी का तो किमे रोल गोल ही कोनी, आराम से बैठ के टूक खाण की रह रही है वहीं पे। पर ना चूतर के फार्म भर गया गाँव ता गाँव। कोई बात कोनी, तो आपां ने जब कामयाब होना है ना, तो दो बात सुननी भी पड़ेगी। अरे बूढ़ी लुगाई है, वो कहा करे, बूढ़े बड्डे की गाल अर घी की नाल। कह लेण दे, अपना के जा सै। अर देख, कोई दिन की सै, बैठी रहे तो सुन लिया है, ना तो कौन सुनावेगा, वा ए नहीं होगी तो। स्याणा, एक बात बताऊं, ज्यूकर दादी सुनाण लाग रही है ना, बेइज्जती करे है, मन्ने ना लागता आगे नौकरी करण देवेगी। नौकरी तो मैं रहा तेरी गेली, तू नौकरी करेगी। आप तो सारे गेले ही हो। बस तो फिर इतनी टेंशन क्यों ले रही है? जी मैंने बता दी, कामयाब होण खातर लोगां की सुननी पड़े है। अरे या तो अपनी दादी है। इतनी इतनी ना सुननी पड़े, अगर पढ़ाई कोनी होती। किमे बात कोनी। समझ ना रहे आप। बताओ, इन चीजां पे ध्यान चला जाए, मन में आवे जब बे रोला करके खड़ी हो जाए। मैं पढ़ूं, कौन का ऊपर ध्यान दूं? मैं कह दूंगा दादी ने, तू टेंशन ना ले तू, ठीक सै? ठीक सै, तू अपना तैयारी कर और कोई काम ना करे। मैं तेरे गेली रहा और किसी चीज की जरूरत हो मन्ने बता। तै भी हद बध के दादी का आगे जागी। ले, दादी म्हारा आगे आवे है। इब थोड़ी बात से देख लियो, बैठो आड़े भीतर, बेरा लाग जाएगा। आगे ना जा। आओ तो सरी ऊपर। हाँ तो पूरा आ जाओ, हमने भी आदत पड़ रही है। हाँ तो के हो गया, बता दे, नीचे तो ऊपर लिए, इब तो बता दे। नीचे बात करूँ आड़े ने, तो दादी भी सुन ले यार, और फिर तमने बेरा है दादी के सुभाव का, खामखा 1 घंटा रेल बनाई रखेगी इस बात नीचे की। तनु हाथ पकड़ के ले, इब दादी ना सुनाओगी इस बात पे। तो इब दादी ने देखे थोड़ी ना हाँ कि हम छात पे गए हाँ। हाँ, क्या हो गया बता। वो मैं नू कहूँ थी, इब थम मेरा एडमिशन करवाओगे, तो वह बुक भी तो लेके आनी है, और फिर उन खातर रुपये भी होने जरूरी हैं। तो रुपये कड़ ते लेके आओगे? दादी धोरा मांगोगे तो थमने बेरा ही की सौ बात पूछेगी, के करेगा, के करण जा, के ले आओगा। तो दादी के कहती, रुपये कर देंगे जुगाड़, अर लिया ये तेरी बुक भी, के रुपये के आऊंगी, मन्ने बता दिए। मैं थोड़ी न जाऊंगी, थमने लेके आनी पड़ेंगी। तो अरे मैं ले आऊंगा। एक बात मेरी भी सुन लियो, इब एडमिशन करवाओ ना तो खर्चा भी लगेगा, अगर मेरी पढ़ाई चालू करवाओ हो तो। और थम कोई काम धंधा भी ना देख रहे, तो अपनी नौकरी पकड़ जाओ इब। तो नौकरी देखण लाग रहा हूँ सैनी, नू बता नहीं, गली में धरी तो है कोनी मेरे खातर। तो बाहर लिकड़ोगे जब बे तो। बाहर जाऊं हूँ, सारी बात देखनी पड़े मन्ने, लेट हो जाऊं उस दिन दादी चेप हो जाए है। इब खामखा 24 घंटा आड़ा ही काम में घिसे रहो। इब दो जनी तो अपनी अपनी नौकरी की तैयारी करण लाग रही, मैं आड़ा गोबर गेरी जाऊंगी। क्यों, बराबर का तीनुआं ने काम करना होगा तो पढ़ लिख के ना अपना नौकरी लाग जाएगी, मैं रह जाऊंगी आड़ा ही गुवार फिर। लाग तो तू भी जागी, पर जिसे हालात दादी के में लागता तो कोनी के तीनों हम तक कोई सी भी नौकरी लागेगी। वो हमने लेटती बाहर ना रहण देंदी, थमने जाने की देगी। वो भड़क तो म्हारी है ना कि हमने क्यूकर पढ़ना है, क्यूकर नौकरी लागना है। तो भड़क तेरी ने, नौकरी की भड़क मेरी है। तू मेरे पे ध्यान ना दे, मैं नौकरी लागूंगा ना लागूंगा। तो और कौन ध्यान देगा? मैं ना ध्यान दूंगी तो। तेरा एडमिशन भी हो जाएगा, तेरी किताब भी आ जाएंगी, टाइम टू टाइम तेरी फीस भी जाएगी, तू तेरी पढ़ाई पे ध्यान दे। तो दादी ते भी तो बात करनी पड़ेगी ना। रोक टोक तो करेगी, फिर थम चुप रहोगे तो फिर हमने तो भी बाहर ना लिकड़न दे। इब थम थोड़ी बहुत बोलोगे ना, जबे तो दादी थारी बात मानेगी, म्हारी बात तो करांगे तो बात, अब ये भी तो करेंगे दोनों बडले, तो जद ये बात कर ले ना, पहली जाके आपा करांगे तो दादी अपना हाँ, तो मैं बताऊँ इतना, किताब तो ल्या दियो और एडमिशन करवा दियो एक बार। किताब। अब पहले एडमिशन करवा दूं। पहले एडमिशन करवा दियो, फिर आते ले आवांगे। कोई बहाना बना के जाना पड़ेगा, नू कौन जान दे दादी। देखांगे दादी ने। चलो फिर कदे नु कदे के करण गई। पहले थम चलो, मैं आऊं। आरजू। हाँ माँ। बेटी, के माल का छाता में हाथ दे दिया? माल का छाता में हाथ ना दिया माँ। और? छत्ता में हम तो, माले दादी बन रही है। ठीक है, आपने ना बेरा। एक बात बताओ ना, खेत में तो गैल्या चली गई, ऊपर तो फेर नू बोली नला बना दो। घूंघट काढ़ के बना के रखी, जब पैर में किसे लाग जा, एक दूसरा का लाग जा, फेर माँ? बेटी, या बात मन्ने बताओ के, अक माँ तन्ने ना बेरा? जै उस लुगाई का मन्ने ही ना बेरा, तो और किसे ने बेरा ही कोनी। मन्ने सारी जिंदगी काट दी, ओल्ले में काम करया सै, खेतां में भी, घरां भी, गोबर न, बारी न, चूल्हा के बैठी, कोई माणस कोनी घर में। थमने कर लिया होगा, पर म्हारे तो ना होता, क्योंकि घर का काम भी हो जा है, पाछा अपनी अपनी पढ़ाई भी करनी होवा है, और फिर ऊपर तो दादी खेत मोर लेके जान लागी। अरे जिस चीज की आज तक शक्ल ना देखी, उठे जाके काम करना, वो भी घूंघट में। ए बेटी, थोड़ी ना है, मजाक बना लिया। खेतां में ले जाण लागी, नाटी बतेरी थी, अक तू ना इन बहुआं के गेले पड़े। मन्ने न्यू कह सै, अक तू मार भूल गई के? बेबे, मैं तो डांगर की ढाल पिटी सूं, अर सारे काम करे, मेरे तो सिर पर माणस कोनी था, टाबर पालने थे, ना छेड़्या कर उसने। तो माँ, मन्ने के थारा बेटा तो कुछ कही है? मन्ने तो कुछ भी कोनी बताई, अर ना दादी छेड़ी, बल्कि हम तो घर न और ल्याए हाँ। लेकिन माँ, इतनी बेइज्जती बर्दाश्त कोनी होंदी जितनी दादी करा है। सुन लेवा हाँ, लेकिन सारी हाण की नु पार तो कोनी पड़े, कत्ती सुनांगे हम, नु बताओ। थारे पे बना जो कर लिया करो बेटी हो, जो ना बने वो मेरे पे छोड़ दिया करो। पर मैं न्यू कहूँ सूं, तम उसका आगे ना हो ज्यादा। खाओ, पियो, ओढ़ो, पहरो, और अपना जो काम सै ना, जिसकी खातर थम लाग रही सो, वो जारी रखो। जारी रखा? हाँ। सारी हाण घूंघट में काम जारी ना रहे माँ, बाहर भीतर भी जाना पड़ेगा। अपना घर का काम में किसी की ना खुआओ, इसा तो घणा सा काम कोनी, आपां चार जणे सा कर लिया करांगे। मैं आप बतेरा कर ल्यूं। काम की बात ना होया कर माँ, ठीक है, पाबंदियां का रोला होया कर। इतनी पाबंदी अच्छी कोनी होंदी। ब्याह तो पहला तो घर क्यां ने पाबंदी लगाई कि बाहर भीतर मत जाओ, सासरी का जित जाइयो, उरा आके तो उससे भी भूंडा जेल खाना मिल गया। अपनी जिंदगी कद जीवांगे? बेटी, मैं तो किमें ना कहंदी। जिस तरह ना लोन लिया करे ना, किस्त भरया करे, मन्ने तो नू महसूस हो, हमारी जिंदगी भी लोन पे है और ये किस्त चुकान लाग रहे हम। ए बावली, किसी बात करे तू, कदे तो या भी सुधरेगी। और फिर घणी गई और थोड़ी रही, या के सदा बैठी रहेगी? के बेरा। फिर अपनी अपनी दादी के चक्कर में हम अपनी जिंदगी बर्बाद थोड़ी ना कर सका, और जिंदगी एक बार मिले है। बेटी, मैं तो किमें न्यूए कहूँ सूं। सही बाप, जिस बड़ को मैं कर लूंगी उससे तो कोनी बोलांगे घणे, काढ़ लेवांगे। अपना ही घर का जुलूस लिकड़ेगा बेटी। ठीक सै। दो कह के रह जाएगी। ठीक, चाय बनाऊं? बना राखी सै मन्ने, आ जा, पी ले। बेरा था मन्ने। इतना बखत तो उठण का फायदा के सै, तो तैयार भी कोनी हो रही। ये पकड़ कपड़े और चाल प्रैक्टिस पे, सैड देणी है। सना, मेरा मन कोनी करता, मन्ने ना जाना किते भी। पागल हो रही है के तू? तन्ने कित्ते ना जाना, मेहनत करनी है तन्ने और लाग के दिखाना है। और तू तो इस तरह हो रही है जण तन्ने कोई मतलब ही कोनी किसी नौकरी तै। मतलब क्यों कोन्या? कितने साल निकाल दिए मन्ने मेहनत करती ने, नुई दिन रात वो तैयारी करूँ हूँ मैं। तो फिर फायदा के है आड़ा इब एन टाइम पाके और तू तेरी तो और के करूँ? बताओ, कोई रास्ता है के? दादी की कोनी दिखती थमने? दादी की मैं बताऊं, सुन ले। आदमी ने बेरा ना कितनी मुसीबतां में लिकड़ के कामयाबी हासिल मिले है। नुई कोनी अधर पधर मिल जा है। एक पढ़ाई जरूरी कोनी होंदी, एक मेहनत जरूरी कोनी होंदी। परेशानियां में के लिकड़ के फिर वा कामयाबी, फिर वे स्टार कंध्या पे दिखे सै। नुई कोनी मिले वे स्टार। उन खातर परेशान, दुखी, हर तरीके की गाल सुन सुन के, फिर वो कोनी क्या करे कि लोहा ने पीट पीट के जी वो तलवार बना है, ना तो एक वो सरिया रह है। मेरा आपकी सारी बात समझ में आ रही है, पर स्याणा कोना, जो घर का माहौल है ना, उसके हिसाब से मेरे ते कोनी हो प्रैक्टिस और ना पढ़ाई हो। आप भी उम्मीद छोड़ दो कि मैं नौकरी लागूंगी, मैं उम्मीद कामयाब होऊंगी। मैं ना छोड़ूं उम्मीद, तै छोड़ण लाग रही है, जो कि मैं छोड़ण ना दूं। बात सुन, देख, 3 बजे ही भी और प्रैक्टिस करके 5 बजे तक तो उल्टे आ लेंगे। किसे ने भी कोनी बेरा पाटे, पर मेहनत तो करनी पड़ेगी स्याणी। ठीक सै, जे दादी उठ जावे अर देख ले तो आप ए संभालोगे। मैं संभालूंगा, मेरा काम सै। ये पकड़ और जल्दी कर। बढ़िया। इन्ने तो मैं धर दूं। और कोई बात ना, तो 1-2 मिनट में किम्मे कोनी हो। एक एक मिनट, एक एक पल लेट होण लाग रहे हैं आपां। 1 मिनट में क्या हो? जल्दी बाहर ना, बाट देखूं। आजा, थोड़ी सी लेट होण लाग रहे हैं। टाइम में बाइक मिल गई। अरे ओ लाट साहब है। दादी, जाण आ रहा सूं मैं, ठीक सै? और ध्यान राखी तैं घर का। कित फौज में जा सै तू? छोड़ के आऊं था। अरे या, ए यो के पहर लिया झोला सा, बुढ़ी लागे तिगना मंगणिया बरगा। पहर रही हूँ दादी, क्यां तै वाक कहो हो? बोलते हाण देख तो लिया करो एक बार के बोलो हो। अरे दादी, किते बाहर जावां, काम खातर जावां, बीच में टोकण लाग रही, अच्छा थोड़ी होया करे यो। अच्छा, तम एक काम करो ना, मन्ने जहर जहर दे द्यो, थारी रुखाली ना होगी। कोई ये लीले पीले, काले पीले, धोले लीलू, इतने भायले पाड़ राखे सै, बारणा में बैठना पड़े सै, जिब लठ लेके बाहर की बाहर ताड़ूं सूं। दादी, ये बकवास मत करो, और मन्ने लेट होवे है, आप जाते हाण किसे ने नू कुकर टोक सको हो? ए, ये जीभ ना पतर पतर ना चला मेरे आगे, ना मरूंगी बंगल होठ सुजा दूं तेरे। दादी, क्यों आडी बात कला रही है दादी? रहने दो, दादी दादी करने की जरूरत ना, कुछ ना होता थारे पे। और आप क्यों जगह आप म्हारे ऊपर टाट लोगे तो कुछ कोनी आनी जानी, हमने जो करना वो करना है। कदे ना करे, तो बोले क्यूकर सै? तेरी इसी सुजा देंगे पिंडी लकड़ की, देख बाहर। मेरी इजाजत बिना पत्ता नहीं हाल सकता इस घर का। क्यों दादी उल्टी बात का बोलण लाग रही सै बिन काम ने? वा तन्ने किमे कह देगी, पाछे मुंह सुजाई हांडेगी तैं। चलो हो तुम, मैं जाऊं। चल, चलना पड़ेगा, और क्या करां इब? ए माँ। जूते आले जोड़ में बड़ रहे सैं, कह देगी। क्यों रोला कर रही है? चल, आज। जाओ रे तुम। कि मेरे सिर में घूमड़ा सा, मैं रोले करूंगी बिना काम, हैं? इनकी इतनी छूट कर राखी, एक तो ये सुथने पहरण लागी से भुंडे, एक आधा लखन दे दे, रोवेगी कर्मा ने। ए माँ, मैं तो कर्मा ने उसे दिन रोण लागी थी, जिस दिन थारे बेटे ने पैर पसारे थे। इब के कर्मा ने रोऊं, आदत पड़गी मन्ने तो मार खाण की भी और बोल सहण की भी। और इन बहुआं ने ना कहो किमे, आज का जमाना कोनी सुणे किसे की। मार तो किते लेकर की चली जा तो, फिर राजी सो। किसी बात करे माँ? तो सुहांदी है कोन्या, बहुआं वावा के, ये पारणे भी कोनी संभाले जांदे तेरे पे, हैं? सारा दिन उस गोबर में लागी रहा कर, उड़ै भैंसाला में हांडी जा कर, ये बिराणे बालक आंगण में हांडी जा, आड़े मूतैं, आड़े हागैं सैं, संभाले ढूंढ ना। माँ, के धरती ठा के ले जा बालक? खेलण आ जे हैं, किसे का बड्डा घर हो, वो तो आजकल एक एक सै, किसे का काके ताऊ वाले रिवाज खत्म होगी। इब ये मेरे सै ना तीन, तो ये तड़के इनके भी होंगे टाबर। बालकां की पाठशाला खोल ले, सवेरे नौंदा दिया कर, थारे साथ छोटे छोटे सारे बालक आड़े छोड़ दिया करो, म्हारा तो बड़ा ए घर सै। माँ, तन्ने कौन जीते? मैं न्यू कहूँ सूं, बूढ़ी लुगाई न्यू सोचा करे, मेरा पोता पोती हो और बगड़ के भी खेलण आ जा। बूढ़े घर बालकां एक समान हो, पर ना थारा समझ में ना आंदी। यो घर सै, गुसलखाना कोनी, अपणे हाण पाल सकां हां, दुनिया के कोनी पड़े। अरे कपचा बना लिया। मैं यही बात कहूँ सूं, अक अपणे नहीं उनकी जिंदगी जीण दे माँ, तेरी पेश चाले मेरे पे, तू मेरा फोड़ ले सिर, पर हाथ जोड़ के कहूँ सूं, बहुआं ने ना कहो किमे, तै तो तड़कै मर जाएगी। मन्ने इनमें रोटी खाणी सै, रांड लुगाई सूं मैं। सासू बन जा, नकटी ना बने। माँ, मेरे पर ना बण्या जा सासू, मैं अगले की बेटी ल्याई हूँ, बेटी बना के। तो मैं तो आड़े जिंदा जी है ना, लात घूंसे चालण कोनी दूं। आगी समझ में? अरे ये गोबर के हाथ धो ले, सड़न लाग रही। गोबर के गेरण दिया माँ, आधा में पड़्या, मैं तो आधा में छोड़ के आई। हाँ तो हाथ धो ले, नाखूनां में भरया सै, सुगली किते की। मन्ने समझावेगी या। हारासी का किम्मे बस का कोनी, ना बालक धमकावे, ना बहू धमकावे। एक आधा लखन तो दे, सासू सै ना, हांडी जागी न्यू कर दी। ए पागल, के करण लाग रही है यो? के करण लाग रही हूँ? पढ़ण लाग रही हूँ। तो बुढ़िया, आड़े बैठ के पढ़ना जरूरी है के? भीतर बैठ के पढ़ लेती। तने बेरा कोनी घर में के चालण लाग रहा है के ना? देख लेगी तो? कोई बात कोनी, देख लेगी तो मन्ने ना हटा सर। इब एकली बैठ के उड़े पढ़ लूंगी तो फिर खामखा छोह में आओगी। काम भी करण लाग रही हूँ, इसके साथ साथ में पढ़ाई करण लाग रही हूँ ना मैं। ठाली तो ना बैठी ना। ठाली बैठने वाली बात कोन्या, उसने ये चीज। ओहो, ये सुरबुर सुरबुर हो रही है। इधर निकलो। माँ, यो हट ना, हट ना। बनाण लाग रहे थे हम। ये तेरी माँ का सर बनाण लाग रही थी, हैं? वो आग बालण की पन्नी देखूं थी दादी। या पाड़ लेती इसमें से एक पेज, या ल्याई के दी थी मन्ने। पेज पाड़ के ना आग बाळूं थी। अच्छा, मेरी अक्ल ना मारे, ये दादी, ये छोरे के काम सै पढ़ाई लिखाई के। अच्छा, ए! माँ, के करया है यो? पाणी में फेंक दी, बताई। लुगाइयां का काम कोन्या कापी किताब लेके बैठे, लुगाइयां का काम सै कुआं पर तै पाणी भर ल्याई, गोबर बारी कर ली, घर में खळ बिंदोळा का ध्यान राखे, कितना के सै, कितना ना सै, चाय पाणी बणा लिया, रोटी बणा ली, वो काम तो एक भी ना होंदे थारे पे। दादी, काम ए करण लाग रही थी, वो आग ना जळा थी ना, जब या फालतू की किताब पड़ी थी तो इसमें तै पेज पाड़ के फिर आग जळाऊं थी, अर वा तमने इन्ना फेंक दी। अच्छा, तो पहले बताओ, अर आग बाळण खातर ले राखी सै, पर सुनार के आगे सुई ना बेचो, मन्ने बेरा सै थारे एड़े तेड़े का, के खुतर पुतर, खुतर पुतर चाली जा सै थारी। आग बाळै रे, तो फूस गेर के भी बाळ ले रे। तो वो तो था ही कोन्या दादी। खत्म हो रहा है माँ, खेत में गए ना, हाँ, नहीं तो ले आते। खेत में क्यां नै जाणा सै महाराणियां नै, खेत का काम तमने नहीं करणा। धक्के तै पेल ले जाऊं तो चल जाओ सो, ना तो टाळ। अर फेर दो दो जणी एक चूल्हा का काम करेंगी, एक काम नै बुहारी काढेगी, एक नै पोछा मारेगी, लागेंगी एक के काम का दोनों। ना माँ, या नू बोली, दे के गई थी। दूध, हाँ, दूध पी जाएगी बिल्ली, तू एक बार भाग के किताब पकड़ा जा, मैं तो बस वाए पकड़ाण आई थी। अच्छा। हाँ। ताती कढ़ाई में दूध पी जाएगी बिल्ली, हैं? माँ, जिंदावर का के बेरा, किमे पड़ जा, मुंह दे जा तो खराब ए गया ना। अच्छा, काम कर रे थारा जैसा ना। अच्छा, अर जै हाथ में किताब कापी पागी ना, थारा मुंह ना फोड़ी करूंगी। टमाटर कोनी घर में, खप्पर बनी। के देखै सै? वो किमे ना दादी। उसनै तो और परे बगा के आऊंगी मैं। जा, कर ले काम। सारा मास्टरनी, सारी के सारी गई है। लुगाई तो घर के काम कर दिया, अच्छी लाग्या करे, पर ना, इनकी सासू तो लखण दे कोन्या, घर के काम आप कर लेगी, गोबर वा गेर लेगी, सानी वा गेर लेगी, दूध वा काढ लेगी, अर इन महाराणियां नै सजा सजा के बारणा में बैठा देगी। है बेशरम है। गोबर ए कोनी उतरा पैरियां इस घर में। माँ। हाँ। थाम आड़ै लागे रही हो। क्या हो गया? रो क्यों बेटी, क्या हो गया? ठीक तो सै, किसने क्या कह दिया? वो दादी ने मेरी किताब फाड़ के परे नै फेंक दी और मैं काम भी लाग रही थी माँ, और साथ के साथ मैं पढ़ण लाग रही थी। बेटी, इस बूढ़ी के पैरां तळै बेरा कोनी के आ रहा है। ज्यूं ज्यूं बूढ़ी होंदी जा है ना, ज्यूं ज्यूं घणी ढिसळदी जा है। तू उसकै आगे पढ़े क्यों थी? तो माँ, मन्ने के नू बेरा था कि एकदम आ जाएगी, बाहर जा रही थी, इतनी देर में आगी। इब इतनी थोड़ी ना होया करे माँ, एक आधी बर की होया करे, हर काम में रोक टोक। इब थम दो बात सुणवा लोगे ना, वा तो सहन हो जाएगी, चल कोई बात कोनी, म्हारी सासू है, दो बात सुणवा लेगी तो क्या हो जाएगा। इब दादी म्हारे तै कहवै है, अर इतनी रोक लगा रही हो, अच्छा थोड़ी ना लागै माँ। बेटी, मैं तो किमे कहूँ कोनी, दो न एक, मन्ने बेरा है, अक थम जो करोगी, वो अच्छा ही करोगी। मन्ने थारे पे पूरा भरोसा, तीनवां पे। माँ। कोई सा गलत काम ना करो। हमने तो पूरा भरोसा है, पर दादी ने तो कोन्या। दादी तो अपणा आली चला रही ना कि पुराणे जमाने में बहुआं ने क्यूकर दाब के राख्या करदे। इब थमने तो सहन कर ली माँ, इब हम क्यूकर कर ल्यां? इब देखिए, जमाना ही बदल रहा है, रात दिन का फर्क हो रहा माँ। बेटी, मन्ने सहन करया है ना, वो तो कोई दुश्मन बैरी भी ना करे। भतेरी मार खाई सै, धंधा भी पिट्या है अर हाथ की दई रोटी खाई है। मेरे जितनी तो कोई ओट ना सके, पर के करूं, मैं तो दब के रह गई, मन्ने तो अक्सर भी ना आवे था, पर थारे गेल ऐसा ना होण दूं मैं। माँ, दादी ने तो राजी और होणा चाहिए कि मेरे पोत्यां की बहू पढ़ण लाग रही है, पढ़ लिख के नौकरी लागेंगे, इस घर का नाम रोशन करेंगे। और दादी कति माटी में मिलाण हो रही है। हमें समझा दो ना, अगर हमने तीनों में तै कोई सी ने भी उल्टा बोलना शुरू कर दिया, जब कित बड़ जाएगी दादी, के इज्जत रह जाएगी दादी की? हम सोचां कि कोई बात कोनी, म्हारी सासू आज तक सुणती आण लाग रही ना, तो हम भी सुण ल्यां, कम से कम म्हारी सासू की तो इज्जत बची रह जाएगी। उसने के बेरा, काला अक्षर भैंस बराबर हो, पढ़्या लिख्या जाण्या करे, पढ़्या लिख्या की सार। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, मैं दो अक्षर सीख्योड़ी होंदी ना, तो मैं भी थारी ढाल अपणा किते दो आन्या की रुजगार करूँ है। मन्ने तो आवे कोनी था कक्खा भी, सिलाई मन्ने आवे ना, बुनाई मन्ने आवे ना, कढ़ाई मन्ने आवे ना। मन्ने तो ये डांगरियां का गोबर गेरणा आवे सै, खेती करणी आवे, वो मन्ने करी सै। पर थम चिंता ना करो, मालिक जो करे है ना, वो अच्छे खातर करे है। मैं कह दूंगी, थारी खातर मैं हाथ जोड़ दूंगी, बूढ़ी के पायां में लत्ता गेर लूंगी, चाहे मेरी खातर ना कर आओ। इब किताब 1 मिनट लागी फेंक दी, दादी ने नू ना बेरा कितनी महंगी आवेगी, तभी महंगी आवे किताब माँ। दादी ने तो ठाई अर फेंक दी, इब दोबारा ल्याणी पड़ेगी। वो अपणे पास जोड़ लागण लाग रही, इसमें पाणी में फेंक दी, 1000 की एक आ रही थी। कोई बात ना, मैं उसने प्रदीप ने कह दूंगी, अर वो जा सै ब्याणी, और ल्या देगा, उसने 80 रुपये मैं दे आऊँ। ठीक सै फिर तो। दादी ने समझा ल्यो माँ, इतना ना होया करे। न्यू कह सुधर जा, पढ़ लेण दे, न्यू कहते घर का काम ना करके जाती हो ना, जब कहंदी आच्छी लागे, भी घर का काम तो इनकी सासू करे आगे आगे। ए बेटी, काम का रोला ए कोनी, काम तो मैं आप भतेरा कर ल्यूँ। तम ना आई थी जिद भी इतने डांगर थे, यो ए काम था, अर या ए बूढ़ी थी। पर ये बेरा कोनी, थम तीनू आ रही हो ना, या लुगाई नासे डंडा दे रही सै। चाल मैं पूछूंगी उसने बूढ़ी ने, आऊं सूं मैं, हाथ धो आऊं। के बताऊं इसे बूढ़ी के, बेरा कोनी, समझ में कोनी आंदी के चाहवै सै या। इन बहुआं ने टिकण कोनी यार, न्यू नहीं, आखले दिन ये होगी ना सामने, तो मेरी भी इज्जत जागी, अर इसकी खुद की जा ही रही सै। मन्ने कोनी टुक खाण दे सुख का। बेबे, आज मैं सुबेरे गई ना जिद तेरा जेठ गेल्या, इतनी सुणाई है माँ ने मेरे ते, इतनी सुणाई है बस जिसकी कोई हद नहीं। माँ ने क्यों सुणा दी? ए माँ ने नहीं, माँ की माँ ने। दादी ने। के माँ कब अपनी माँ रही रे? या दादी कुहाण लायक भी कोन्या, काम तो इसे करण लाग रही। ए सुण लेगी तो उरे आ लेगी लठ लेकर ना, ठीक तो है। नू चुप करके बैठे रवांगे ना, किमे न किमे तो करना ही पड़ेगा। के तीनों जणी आड़े लिकड़ ल्यां बस। हाँ, सही करण लाग लिकड़ के। बाहर रह लेंगे, दुनिया रहवै किराए पर, आपां भी रह लेंगे। अरे इतना तो आपां कमा ही सकां, हाँ, घर खर्चा तो चाल ही जागा अपना तो। फिर लिकड़ के चले तो जावांगे, फिर नू देखा ना, कम से कम घर ना दूध, धार, लासी सब कुछ घर का है। बाहर जावांगे तो ये सारी चीज मोल लेणी पड़ेगी। बेबे। छात खुद की है तो उठै जाके रेंट भरना पड़ेगा, जितना कमाओगी ना उतना दे दोगी, आने की बचत कोनी होणी। ना, ये सारी सुविधा मिलण लाग रही है, सुख शांति तो रवा है, रहण दे के दादी। हाँ, इन चीजां छुटकारा पाण खातर बाहर जाणा ही सही रहेगा। बेबे, उठै जाके ना 70 कास हो जाएंगे। किमे कास कोनी होवे। इसका मतलब तन्ने नौकरी कोन्या करणी के? नौकरी की के बात होती सुनीता? बस तो जीएनएम कंप्लीट होगी मेरी। अरे प्राइवेट जॉब तो मन्ने किसे भी हॉस्पिटल में मिल जाएगी। तो जब ये तो कहूँ हुई बे, फिर बाहर रह के नौकरी भी कर लिए, उड़े की उड़े रह लिए। ये मेरे भी 10-15 दिन है बस, पेपर हो जाएंगे फिर। और इसके भी इतने दिन रह रहे होंगे शायद। हाँ, तीनों जणियां। देखो ना एक बार, माँ ने क्यों बलि का बकरा बना के जावां दादी का आगे? देख, उसने सारी उम्र ताने सुने हैं, गाल सुनी है, मार खाई है। अरे अपना ऊपर लड़ती फिरे जा है। अगर आपां अपना पल्ला झाड़ के उरा तै चले गए, तो माँ पे के बीतेगी? फिर तो आपां नू होगा ना कि आपां सेल्फिश हाँ। अगर इतनी सोचण लाग रही माँ के बारे में, तो फिर तो वाए बात है, किमे न किमे तो करना ही पड़ेगा। करना के? दादी का चुगड़ा सा चासना पड़ेगा आपां तो। बात तो इसकी ठीक सै, पर बेबे, लड़ तो लेवांगे, पर इज्जत तै लड़ांगे थोड़ा, कोनी घणा। तो मैं के नू कहूँ कि सर फोड़ दो, बूढ़ली ना मार दो, जो भी काम कहवा ना उल्टा जवाब देवे बस। हाँ, से पकड़ा दे, चा की कहवा ना तो नू कह दे, ले पी ले। हाँ। एक तो हाथ में दिया कर दे, दादी बना ले अपना आप। ले, दादी ले। बना के देनी जरूरी है। यही तो बात है, जब बे तक धो ले अपने, झाड़ू पोछा कर ले। तो दे देंगे। रहण दे। कितना जी फूका जा है। बेबे, जी कोन फूकता है, बूढ़ी लुगाई सै, बेरा हाथ तै मजबूर हो रही है। अच्छा ठीक सै, लड़ लेवांगे। हाँ बस। ठीक है, और कुछ? यो घर बसाणा है ना। पहला तू ए जा, तू ए जाके कर एक बार, के हाल कर के आओ दादी का। कदे दादी डोगा गेला इसने ना छेत दे। थोड़ा मैं बताऊं, थोड़ा टोरो तो चाली, इस पल्ले ने बिना सर पर लेके जा। ठीक सै। किमे न किमे काम तो जरूर बताओगी। अरे वो चाल लेके मैं ना डरती कदे, थम नू डरो है ना, पहला भेज देंगे। जान है, हाँ, हमारी चाल लेके पहुंच ना। बिना चाह के पूछ जाऊंगी, नू कहूं चा बना दे जाके, जा। आरजू, तमन्ना डरती कोना नू तो। मने चना के पेड़ पे चढ़ाने की जरूरत ना है, मने सारा बेरा। बेबे, वो चना के पेड़ डोडे हो, दब जाएंगे, चल। जा। चल। बांस का पेड़ कहा करे उसने। तो खा लूं, छोटा सा बच रहा है। बेबे, इसने गिट लेने दे पहले, खा ले, अब तेरे मुंह कान देख। फिर आने क्या मर गई सारी की सारी। ये सुनीता, कड़े चली गई है तमन्ना? ए, पानी का टोपा तो दे दो, के जमाए मर जाओ सो। ले। पकड़ ले फेर। आ बेहूदी बेलखनी, तन्ने लखण सै? तन्ने लखण सै? तेरे हाथ टूटे पड़े सै, दिखता कोनी? ओहो, राबड़ी ये न्यू कहण लागी, मन दंदा तक खाया करो चाब के ने। फिर खाया पिया ना करो। खा लेना है। जमाना बदल रहा है, के मेरा खाई जा, पी जा। मन्ने भी लागा सै। जमाना तो मन्ने भी लागा है, चुंडे चांडे उघाड़ के चालण लागी। आ लिया इस घर का ओड़े। फिर बढ़िया बात है, तो ओड़ आ लिया तो। एक बात बता, तै के बन रही सै, हैं? घर में दादी बनन की टाल कर दे, मैं जीऊं सूं दादी। बस, दादी तो तू ही भतेरी, अर मैं तो नू उम्मीद करूँ सूं और कोई दादी बने भी ना। हम तो बहू ए ठीक सां। यो बहू आस है, कड़े तो बवासा दिखा तू। क्यों? तन्ने चुंडा बांध रख्या, तन्ने कुण सा गेल रख्या गला पे? तू भी तो बहू ही होगी, अक बेटी सै इस घर की। मेरे देवर जेठ सारे मर लिए, किस तै घूंघट काढूं, तेरे तै काढूं के? ना। है कंखाली। कंखाली? और के, डंकनी सी। माँ, तेरा दिमाग खराब हो लिया, मन्ने नू लागे, तन्ने टूक खाणे कोनी बुढ़ापा में। और तैं सै के रोटी देण आली? उनने चैन तै खा ले, ना तो ये भी मिलने बंद हो जाएंगे। तै मन्नै रोटी देगी? तेरे बाप कै तो गेहूं की बोरी आम सै के, हैं? मेरा घर सै अर मेरे घर नै तम खाओ टुकड़े। हाँ तो कमाणिये तेरे बेटे हैं, पोते ही हैं, ठीक है? तेरा भी घर का कोनी देख के जाता, तेरा बाप देख के जा है, तेरा भाई देख के जा है। तो ये बेटे पोते तू गेल तै कोनी ल्याई थी, म्हारे तै पैदा होए सै। जो तू आगे कहवेगी ना पोता पोता पड़पोता, वे म्हारे तै जामे जावेंगे, तू कोनी पैदा करे उननै। तो कद जामेगी? भाई बुड्ढी, तन्नै तो कती छांद पाड़ दी। मन्नै इसा ढंग लागै है, पहले तू नहीं हम मरांगे सारे। थारे मारे तै ना मरूं मैं, तम तो घणे दिन की खैर मनाओ सो, 200 साल जीऊंगी और थारी छाती पर रहूंगी। मेरे लेखै चाहे कितै रह, पर आगे तै मेरे तै काम की कहने की जरूरत ना है, बात या ए सै बस। तेरे बाप कै तै नौकर लिया अर काम करणिये। तू लिया, तू लाग जा नौकर, तू बन जा। तेरे बाप कै तै नौकर लिया। तेरे तो किमे घणी लंबी जीभ होगी, यो दिखै कोनी के डोगा? हाँ, तू मार के दिखा। मार के दिखा, मार के बेशरम। चल जा मेरी आंख्यां के तै। सारी उम्र होगी है डोगा दिखा, डोगा दिखा, आज तक म्हारे तो लाग्या ना है। और मार देगी उस दिन तन्नै बेरा भी लाग जाएगा। के करेगी? तू पहले मार के देख ले, आपे बेरा लाग जाएगा। लिकड़ जा, भुंडे थोबड़े की। लिकड़ जा, भुंडे थोबड़े की खुद पड़ी सै। चुगड़ा सा थोबड़ा की ले सर मेरे स्यामी आ जा सै। इनकै तो किमे घणी ए बड़ी जीभ चालगी। जरूर इसकी सासू नै भरे सै कान। वो कड़खा माड़ी ना सै, उसनै बताऊंगी आज। अरे राम, जूते भी कड़ै नै सरकागी, खप्पर भरणी पैनी। ओहो, हे राम। राम, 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 राम। दो घड़ी राम का नाम भी कोनी लेण देवैं। अब बेरा ना रोशना कड़ै मर ग्या, क्यूकर बहू बोलण लाग रही सै। क्यों? संस्कार बोलै सै, इसे संस्कार माँ बापां नै दे राखे सै, वही बोलेंगी। पढ़ी लिखी न्यारी बतावै सै अपणा आप नै, इसी होया करै पढ़ी लिखी, इसे कर्म की भी कोनी, घर का भट्ठा बैठा दिया कती। ए सुनीता, उरै नै आ जा, मेहंदी लाग रही सै के? आए, तमनै नू बेरा, मैं ताती रोटी खाया करूं, के माड़ा वो चून कर द्यो, वो खाया करूं। आज को टेम हो गया, इब ती कोई हूज ना सुध है। के बात दादी, घणी लपर लपर जीभ करै है के? हम तो खावां सूखी रोटी अर तन्नै हलवे भावै हैं। आए, या इतनी लंबी जीभ मोल लिया है, किराए पर लिया है? तम बोलो कुकर सो अड़ा कड़ा की ना है? सही बोल। दादी सूं मैं। फिर हमनै भी बेरा है, दादी है। दादी कोना म्हारे तै, तू पड़दादी, सड़दादी, सारी दादी आगी तेरे में शायद। सड़दादी होगी तेरी दादी। मेरी दादी तक जाण की जरूरत ना है, बता दी दादी, अपणी हद में रह ले, नहीं अपणी सारी इज्जत उतरवा लेगी। अच्छा। अच्छा, बोलण लग रही है, बोली तो साए कोना, आज तै पहले ये बोलणा शुरू कर दिया तो तू नू सर पै का कोनी खेला रे। क्यों इस धोत ना मत लिकड़न नै हो रही सै, आराम तै बोल ले ना, बाहर ना कोई सुणेगा तो के कहेगा? ये सुण लेगा, सुणन दे, उननै भी तो बेरा लागै के बुढ़ारी कितनी दुखी करै बहुआं नै। फांसी पे कोन टांग राखी मन्नै, तमनै कान कायदे सिखाऊं सूं। कौन से कान कायदे, कौन से भूल रहे? हाँ, सारे घर का काम करण लाग रही, तेरी इज्जत करण लाग रहे, पर तेरै वा इज्जत हजम कोना हुई। इब इसमें गलती म्हारी थोड़ी ना है, बैठ के दो रोटी सुख शांति तै खाई कोन जा, दिखा बुढ़ापा कम है। मन्नै तो इसा लागै सै जणू रोटी तेरे बाप नै होटल खोल राख्या, उसमें तै आवै सै रोज। जोर तो इतना लगा बाप नै होटल क्यों खोल राख्या है? बाप नै 20-20 साल की छोरी भेज राखी है, थारा घर का धंधा फूकण नै है, फिर भी थारै रास कोनी आंदी। स्यान कर राख्या सै, उन्नै तो रांद काटणी ए थी, अर ये म्हारे फोड़ने थे। रांद क्यों काटणी थी? ब्याह राखी, हाँ। हाँ, तो बेची थोड़ी ना है इस घर में। कूड़ा धका दिया तेरे बाप नै तो म्हारे घर नै। तो इसका और पैंडा छुटा लिया। ना, इसका मतलब तो म्हारे नाना नै भी कूड़ा ही धकाया था, कूड़ा ही थे ना। मैं तो छोरी थी कती न्यू, और काम करया करती धम्मड़ धम्मड़। अरे, आज भी काम करूं, पर रहणा पड़ेगा मर्यादा में। कौन सी फली फोड़ै है, के काम करै है? जबान खावै बस तू। किमे काम कोना करदी दादी, जबान फोड़ै है बस। मेरे टेम में मन्नै बतेरा करया सै, पां के फेर आके मार दियो तमनै। वो कुएं पर तै पाणी ढोणा, खेतां में तै घास के भरोटे ल्याणे, 4 बजे उठणा, घरां पीसणा, थारे कांच लिकड़या होए। ये तो ठंडी ठंडी हवा खा दादी, म्हारा बस का कोना इतना काम, अर ना हम करां। म्हारे पर जितना काम होगा ना, उतना करांगे। म्हारे पर हुक्म चलाण की कोई जरूरत ना है, कान खोल के सुण ले, बता दी है। आज तो मेरे गलत बोल गया, आइंदा बोल भी मत जाइए। ये तपर तपर, तपर तपर, तपर तपर, न्यू ना ये दांत पड़ जाएंगे दादी, दांत टूट जाएंगे, ये इतनी और चढ़वा लूंगी। तन्नै दो रोटी कोन खाणी ना? पिलसण मिलै सै, तै कौन रोटी देण आली सै? थोड़ा करा है, कौन सी पिलसण? मत कदे 100 रुपये याद आओगे बहुआं तै दिए। एक तो दूर हो की बात कर, तमनै रोटी मैं दूं सूं। दूर हो लूंगी, बस आवाज छिड़न दे, नहांदी कोनी, इस लहंगे नै धो लिया करे। क्यों धो ल्यूं? धो ल्यूं। मैं तो सड़े उड़ाए पहरूंगी, बता। इसे नै पहरी राखां 10 दिन ताईं, नहांदी तो कोन्या, जुबान फोड़ेगी तनी। थारे तै फेर भी सुथरी सूं। हाँ, सुथरी है, देखिए कदे। या 10 किलो पक्की लगा लियो सो ना मैदा, कट्टा रिता दिया आधा, तो भी सुथरी कोन्या। अर मैं आज भी देख। ये सुथरापण नै तो खा राखी है तू। ओहो भाई, घर में के आग लाग गई, समझ में नहीं आंदी। कोई सीख तो नहीं बगा गया सै, ये कानी बाती तो ना लाग गई सै किते घोड़ी। सारी की खा ले सारी। आके ना घाल के। बोल बाली पड़ी रे। ना डोगा मारूंगी फीचा पे। हरामजादी, आज मन्ने किमे करणा ए पड़ेगा। राम, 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 राम। राम का नाम भी लेणा भूल गई मैं तो। इसे यो रंडा पीड़ा कट्ठा कर लिया कै ढाल का। के बेरा था, इसी इसी लिकड़ेंगी, ये दिन भी आवेंगे। सोची थी गरम गरम चूरमा बणाऊंगी, हलवा बणाऊंगी, कदे मालपूड़े तारूंगी, खीर खुआऊंगी। ना, वो तो गए टेम भाई, खरड़ा काम हो गया। हे मालिक। दादी, मालपुए, खीर, इन्ने खाण तै अच्छा तो भाठे खा ले, पूरे हो जाएंगे। पूरे दिन गचड़ गचड़ खाए जा है, अर फेर भी तू चुप कोनी होंदी। थोड़ी बहुत शर्म लिहाज सै कोनी? ये म्हारे ही बणाए ओड़ी हैं, ऊपर तै राम आके कोनी बणा के गया। अरे आदमी के इतना बहुत तो गुण एहसान होणा चाहिए, तू जमाए नुगरी लिकड़ आई। ठीक सै, अदब सिखावै, कानून कायदे सिखावै, नू थोड़ी ना कती घेटी पे पाम धर देगी म्हारै, जमाए शर्म लिहाज कोनी रह री। अच्छा, आज या नौबत भी आगी के? अक हाथां में तै टूक भी खोसोगी तम। क्यों? म्हारे हाथ में तै तन्ने के के खोस्या याद है? अगर तीनों दुराणी जिठाणी उरे बैठ के चाह पीवां तो कप खोस लिया करती। शर्म लिहाज कोन्या, दादी बण गई, उरे बैठेंगी। आज दुख होया? मन्ने तो थारे भले खातर सोच्या था ना, कि मैं अच्छी तरह रहूंगी, सुथरे ढाल रहूंगी, किते बाहर इज्जत बणेगी, पर मन्ने नू ना बेरा अगर था। घर में म्हारे गेल्या इतना बुरा बर्ताव करोगे तो बाहर कौन सी इज्जत, बाहर के देखण आवे के? बाहर हमारी बेइज्जती होवे है, तो तू गालां में हमने तासती ल्यावे सारी हाण, आई बात समझ में? आज ये रोटी खुसी है ना, ये तो बेरा कोनी के के खुसेगा तेरे गल में तै। हाँ बेटी, मन्ने लागे है अक मेरा बखत आ लिया। के, तम तो मेरी सांस भी खोस सको, थारी इतनी छूट कर राखी है। बस गलती मेरी ए थी, मन्ने थारे तै किमे नी कहणी थी। अर तेरी सासू का सिर फोड़ो और रही जाओ तो ठीक थी। अर आज मैं अपणे में पराई होगी। आज मेरे या बात समझ में आगी अक तुमने सब ने एका कर राख्या है, मेरा तो कोई जीण का राह कोनी रहा इस घर में। अच्छा, आज दुख होवा है? जिद दुख कोनी होया, जिद हमने पाड़्या करती, तीनू कट्ठी ना बैठ जाइयो। अर माँ के कहवेगा, माँ के सिर में खड़े करते। दादी अगर खड़े करने होते ना तो कितनी दबा ले और कर दे हम खड़े, कोई वो ना थी। लेकिन म्हारे माँ बाप के संस्कार कोनी, थमने कदे विश्वास करके कोनी देख्या। थमने तो नू सोची जिस तरह थमने म्हारी माँ का जीणा हराम करा ना, नू ही म्हारा कर द्योगे, पर इसा हुआ कोन्या। या जो पैर राख्या ना गला मार, मेरी ये माँ का दियोड़ा है, जिसकी बेटियां ने जीण का हक ना इस घर में, उसकी दियोड़ी टूम पहरण का भी हक कोनी तने। आई बात समझ में? चल, आगे हो ले। हमें कोनी। बेरा ना बूढ़ी का अकल लाग गया ना लाग। के करै? किमे ना, चाट बेऊंगी। रुक ना। बेऊं तेरी चाट, हैं? तो डांगरां के तो चाट बेण लग रही है, अर उस बुड्ढी लुगाई तै पाणी देण जोगी कोनी होई तू, हैं? अर 6 महीने री बोली है, के बात? नाज कड़वा लागण लाग्या के तने? तै सर पे तो के बैठाई, सर ने फोड़ण लाग गी तू। और के करती? और के करती? वा के करण लाग रही, वा थमने दिखती कोनी? अरे वा, मन्ने नू कही थी, बुड्ढी लुगाई है, दो बात, चार बात, 20 बात कह भी दे तो वा थारा सर कोनी फोड़ दी, थमने जान तै कोनी मार दी। अर बुड्ढे बडेरे कह्या करे। अर सुन, अति कर राखी है जब बोले हम। अति तो आज होगी, आज होगी अति तो, पर तन्ने कर राखी अति। मैं तो नू सोचूं था, मखा भाई कोई ना, घर तै कामयाब ना हुई तो मैं कामयाब करूंगा, मैं इसका साथ दूंगा। पर साथ के दिया तो सर पे बैठ गई कती, हैं? सर ने फोड़न लागी, इस घर ने खराब करेगी के तू? मन्ने बेरा पाट गया, उस बूढ़ड़ी ने सिखा के भेजे हो ना। अरे उसकी बात पे यकीन, मेरी पे यकीन ना कोनी। अरे शर्म कर ले शर्म, वा बुड्ढी लुगाई मेरे आगे रोण लाग रही थी, उसने किमे कोनी कही, मन्ने तो बस बेरा पाट गया कि तू के करण लाग रही सै। तो आपने मेरे पे विश्वास कोनी कि मैं के कर सकूं? तेरे पे विश्वास यो था कि तू सूनी ढाल इस घर में रह अर नौकरी लागेगी, यो विश्वास ना था कि तू बुड्ढे बडेरे स्यामी बोलेगी, कती इज्जत खो देगी। हाँ, तो नू बेइज्जती करवा के मेरे पे कोनी रहा जा। फिर ना रहा जा तो? हमारे घर चली जाऊंगी मैं। 100 बार चली जा, इससे बढ़िया तो। मन्ने चाहिए थी इस घर में इज्जतदार बहू। जब तेरे साथ दूं था ना, तो जमा गला ना काटे। नू बताओ, एक बहू खराब निकल आवे, दो बहू खराब निकल आवे, तीन तीन बहू खराब होया करे के? अरे खराब तो मेरी दादी सै, मैं मान गया, फिर तुम उसके गेली क्यों खराब होण लाग रही सो? तो फिर तमने बेरा है तो थप्पड़ क्यों मारा मेरे? थप्पड़ तो इब भी लगेगा, जिब तू इतनी फालतू बोलण लाग रही है। इस जुबान ने ना टेटुआ तले बाड़ ले, ना बता दी हूँ मैं। बात सुन ले स्याणा, इब हद हो ली है पार, ठीक है, और मैं ना रहूं इस घर में एक मिनट भी। फिर कित जागी? अपने घरां चली जाऊंगी, पर नू पिटण खातर कोनी आ रही मैं। उड़े तो चल जाएगा काम। उड़ै चाल जाएगा के? उड़ै चालदा तो इब छोड़ के आऊं तन्नै। जब 25 साल मेरे माँ बाप ने राख ली तो और राख लेंगे। 25 साल राख ली तो उननै घर नै राखण खातर 25 साल की ना करी थी, किसे का ब्याह खातर करी थी? हाँ, पिटण खातर करी थी, गाल खुसण खातर करी थी। ना, तू तो बड्डी करी थी न्यू के जाके बुड्ढे बड्डा की इज्जत तारिए। बड़ा मैं कोनी आंदी। ना रहे हो के? कम से कम बता तो के तो आ जाया करो माँ। अगर मैं नौरम जाऊँ हूँ, मैं उड़ै प्लाट में भी देख आई, उड़ै भी कोन पाए। बेटी, मेरा यो ही ठिकाणा सै। पहले अड़ै बैठ जाओ आप। न्यू कोना भी एक कौन सी लिया होना तो काम हाथ बटवा दे। एकली लागी रहंगी सारा दिन। लाडो, कई काम इसे हों सैं जो मेरे एकली का करण के हैं। मेरा आड़ै नहीं जी पड़्या सै। मैं तो सारा दिन तेरा बाबू उरै नै रहा करदा तो उरै नै काम करे जांदी, अर हांडदी दिखे जांदी, उसनै मैं दिखे जांदी, वो मन्नै दिखे जांदा। घरां तो तेरी दादी नै कदे बड़न नहीं दी। हाँ, तो माँ, बात दादी की ये है। तो के कर दिया इब? ना, दादी नै तो इब किमे ना करया। वो माँ, थारे बेटा का फोन आया था, मेरी नौकरी की बात बन गई उड़ै, और 35,000 सैलरी है शुरुआत में ही। तो वह न्यू कहवैं थे के तू आड़ै आ जा, उड़ै के करेगी रह के नै। और वो ना कंपनी नै फ्लैट दिया है और खाणा पीणा भी फ्री है, कंपनी देवै आगली। फिर तू जाओगी? माँ, जाऊँ तो की है, जब 35,000 रुपये महीना में आवैंगे तो आड़ै बैठी के करूँगी? बेटी, मैं किसका सहारा रहूंगी? मन्नै तो तम दिखो हो तो मैं मेरे दुख भूल जाऊं सूं। ये तो तम एक एक करके नै चली जाओगी। माँ, थमनै बेरा है, देख कितनी मुश्किल तै हमनै पढ़ाई करी है। अर इब हम पढ़ लिख ली तो नौकरी ना करांगे तो फायदा क्या होया फिर पढ़ाई का? बेटी, मैं न्यू ना कहंदी अक तम नौकरी ना करो, थारा जी करै वो करो, पर सांझ नै तो घरे आ जाना, मेरा भी जी लाग्या रहे, मैं भी आधा दुख बांट ल्यूं। तो माँ, आरजू और रही, तमन्ना रही, ये दो जणी तो सै, मैं ही तो जाऊँ हूँ। बेटी, तू चली जाएगी तो तड़कै नै ये भी लागेंगे किते न किते, पढ़ाई तो इननै भी तो करी है, और फिर सारी चली जाओगी, जब मैं के करूँगी आड़ै रह के? माँ, काम तो करणा ही पड़ेगा, घर नै बैठ के कै दिन आ जाएगा खाई। और वाए बात है, दोनों धणी मिल के कमावांगे ना, जब वे पूरे पाटैं हैं। आज के टाइम में थमनै बेरा के खर्चे कितने बढ़ रहे हैं। मैं तो न्यू सोचूं थी, इब मैं एकली कोनी, मेरे तीन बेटी और सैं, पर बेटी न्यू सोचै है अक हम माँ तै पैंडा छुटा द्यां। माँ, किसी बावली बात करण लाग रहे हो? हम कोन चाहंदे अक थारे तै पैंडा छुटवा ल्यां। थमनै बेरा कि इस घर में जीणा दूभर हो रहा है सिर्फ दादी की वजह तै। दादी कोन चाहंदी कि इस घर में सुख शांति तै रोटी खा के सो जा कोई। थम तो चली जाओगी, मैं कड़ै जाऊं, न्यू बताओ। इब फेर देख ले, उनकै गैल लाग रही है, एक मिनट भी कोना बैठण देती। कदे कोई सी गैल सींग फंसा के खड़ी हो जा, कदे कोई सी गैल, जाण देवराणी जिठाणी हां हम इसकी। बेटी, उसकी आदत सै। तो इतनी आदत नहीं होया करै माँ, आदत हो जाया करै। चल, दिन में एक आधी बार कोई बात कह दी, बड़ा बुड्ढा है, दिमाग चाल रहा है इसका, तो कति चाल के रहा है इसका, तो बह गया पाणी में। वो नौकरी उरै कोनी आसा पासा लगवा देंगे किते, बहनी तो सां मासी सार। अड़ै कोनी बणी बात जब्बे तो। Our new तो कोनी मैं एकली हूँ उड़ै, थारा बेटा रह यार फिर। तू तो एकली कोनी बेटी, पर या थारी माँ तो एकली हो जाएगी। माँ, इसी क्यों बात करण लाग रहे हो? मैं आ जाया करूंगी, फोन पे बात कर लिया करूंगी। अर इसी कौन सी तीनों जाण लाग रही? हाँ, इन्नै तो आड़ै मिल जाएगी, या तो भिवानी करके आई बात आरजू तो। सही कहो बेटी, पर न्यू हिसाब लगा, फोन पे बात करणा अर एक हम कट्ठी बैठ के न्यू बतलावां एक सा के, या तो वाए बात होगी ना कि फलाणा के होटल में बढ़िया खाणा बणै, उस होटल में कदे जाके देखै ना, जब न्यू बेरा पाटै कि कौन सी चीज क्यां में बणै है। मन्नै तो कदे शहर का राह भी ना देख्या। इब माँ, थम न्यू इब देख, कति इमोशनल हो रहे हो। इब तो मेरा भी जी ना करेगा जाण नै फिर। इब थम तो राजी राजी भेजो ना, वो पैकिंग भी कर ली मन्नै तो इब। मैं खूब राजी हूँ बेटी, तू जावै है ना तो जा, कोई बात ना। के बेरा कौन सी है तो उरै रहण की हाजरी लागेगी, अर नहीं, अपणा तो यो घेर अर ये ठाण, ये गोबर के तासले, अर ये बूढ़ी, ये गाल, मन्नै तो ये खा के मरणा। वो बहू कमा री, वो अच्छे काम करे हैं। अच्छा, अरे उन्नै दादी के स्यामी के के कही है अर कितनी स्यामी बोली है, उसनै बड़े अच्छे काम करे हैं। दादी, दादी वा सै अपणी, वा किसे नै ना बोलण दे। भाई, दादी वा है, अपणा बाप की माँ, कह भी सकै है अर सुणनी भी पड़ेगी। के बात होगी? अरे बूढ़ी लुगाई सै, दो बात चार बात कह दिया करै, पर न्यू नहीं कि उसके स्यामी बोलांगे, काल नै वा हाथ ठावैगी तो उल्टा हाथ भी ठा देंगे। न्यू कहा करै, अपणे तै बड्डे तै कह दे अर मार दे, बात बराबर होया करै। अर बाळकां नै या बात कही सै, दादी तै किमे कही है, तो वा उनकी गलती सै, पर मानना तेरा भी गलत सै। लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया, बूढ़े कहा करदे नै, साची बात सै वा। भाई, बूढ़े तो न्यू भी कहा करदे, बूढ़े बड्डे की गाल अर घी की नाल, यो तो आशीर्वाद हो सै। हैं? वा कोनी मानता तू। आशीर्वाद इतना होया करै जितना वो मानना है, हैं? वो खुद खरामाटी करवाण लाग रहे हैं। भाई, अरे कै दिन की बच रही है दादी, हैं? कोई दिन जी वही इतना सुण ले हाँ, पर उसकै समझ में तो कोनी आंदी। वा तो जमा ए सर पर कै खेलगी, जिब उसका साथ देण लाग रहा है हर चीज में, भाई खा पी, प्रैक्टिस कर, पढ़, तेरै गेली सां, पर न्यू गेली कोनी भाई मैं, के वा स्यामी बोलैगी, उसकी जुबान खुल जाएगी। आज दादी आगे, काल माँ आगे। बाळकां की जबान खुलनी चाहिए। क्यों? कोई बड्डा गलती करदा हो तो उन्नै समझा दे, अर कज्जा छोटा करदा हो तो उन्नै समझा दे। भाई, जुबान इतना खुलना भी अच्छा ना हो है कि आगे जाके वो सिद्ध है। मानूं हूँ भाई, समझा दे, पर न्यू नहीं, तू तड़ाका पै उतर जा। अरे किमे कह देंगे, समझा देंगे, माँ नै कह देंगे, माँ समझा देगी किमे। अर जाके डाकखाने आळा का फोन आया था उसका, तेरे यार का, संदीप का, न्यू कहा था, भाई आइए एक बार, वो तेरा किमे लेटर लाटर आ रहा है, किसके नाम तै बेरा कोनी। आ तो रहा था ओटीपी भी, ले मैं जाके आऊँ सूं, दिखा। जा आ, देख आ क्या का आ रहा है, तेरी भाभी का आ रहा है कि तेरला आ रहा है, समझ में कोनी आवे। वो भी घर ना को दे के जाने, न्यू लाग्या रहा उठै फोन करण खातर, उरै तै ले जाओ। घर की पालक हो जाएगी, सुथरी लागेगी, ऐसा खाद का डंगा ऐसा सारा। माँ। हाँ। ओहो, हरे राम, हरे राम। या घर की पालक होण खातर कितनी खुवात करी होगी। तासला भर के रेता का मंगवाया सै, इसमें देसी खाद मिलाई सै, इसमें रोला पोली काकर भाठे फोड़ फाड़ के चुग चाग के नै इसमें बीज बोए सै, रोज इसमें पाणी गेरया सै। जब ये हरे पत्ते दिखे ना तो तेरे चेहरे पर खुशी सै ना। हाँ बेटी, हरियाली दिखे है, अच्छा लागे सै। खुवात तो करी ए सै मन्नै घणी ए, माटी ले आई ठा के सिर पर तासला में, फेर या मेथी बोई सै, फेर खाद गेरी सै, फेर पाणी गेरया सै, जिब्बे तो दिखे सैं पत्ते। माँ, आज बेटी का है थारा मुँह तै घणा ही सुथरा लाग गया। मन्नै तो न्यू सपना सा आवे है, अर कदे बेटी कहे याद ना आवे, पर मैं न्यू पूछूं सूं, जितनी आपां खुवात करके या सब्जी पाळां ना, इतनी खुवात तै बाळक पळे है। कितनी खुवात करी होगी बाळक पाळण में? ए बेटी, बहुत तै खुवात करी सै, रात दिन जागी थी। ए, तन्नै झोला कड़ै ठा लिया यो? माँ, या गुड़गाम में जा सै, सोमड़ का फोन आया है, इनकी दोनों की ओड़े बात बन गई। इनकी 35-35 हजार रुपये तनख्वाह है और अपना ओड़े ही रहा करेगी। हो री सै तनख्वाह, लुगाई तो पर्दा में ही रहंदी आच्छी, अपणा धर दे झोला नै भीतर, अर आराम तै उरे ही रह, छोरा कमा लेगा, वही भतेरे सै। माँ। तो दादी, इतना दिन मेहनत नहीं करी के घर ना बैठण दी? जब अगले नै बात कर राखी है, बुला राखी है, टिकट बुक कर राखी है, तो मैं घर ना क्यों रह लूंगी? सुनीता, मैं समझा दूंगी। माँ, इन्नै जाण दे, इसनै पढ़ाई करी है, कागज काले करे हैं, तो ये नौकरी लाग गई ना, इन्नै कुछ दिन जाण दे। आड़ै तेरे ताने सुणने में भतेरी। ठीक सै तो माँ, फिर मैं जाऊँ, नहीं तो लेट हो जाऊंगी। पर्दा में रहेंगी माँ, ये भतेरा खेत कमा लिया, तन्नै इन पै भतेरी दाब लाग ली। इब कोई दाब ना उठे, जमाना बहुत आगे जा लिया। हाँ, जमाना तो बदल ले गया। अर मैं तो उसे दिन समझ गई थी, जिस दिन तन्नै मेरे तै न्यू कही थी, अक माँ, इब जमाना बदल गया अर जमाना के हिसाब तै जीणा चाहिए। तो मन्नै तो उसे दिन तै गांठ लगा ली थी पल्ले के। हाँ, ठीक सै, जिस तरह चालै सै, उस तरह ठीक सै, पर मन्नै कोई बुरा ना चाह्या था। घूंघट मैं न्यू कढ़वाया करदी, किसे गए आए आदमी की नजर ना पड़े म्हारी बहुआं पे। अर धमका के न्यू राख्या करदी, अक किसे के गेली घणी लप लप ना करे बाहर। अर खेतां में गैल मैं न्यू जाया करदी, अक मेरी बहुआं ठाड रहेगी मेरे साथ। ना जा, दादी चिंगर या तो रे डाल के। अर बेटी, इसमें भी तन्नै बुरा लग गया हो। हाँ, तेरे मन्नै खूब मारे पीटे थे, वो भी ले गलत था, पर उस टाइम ये होया करदे, अर म्हारी सासू हमनै खूब पीट्या करदी। बस वा राही पकड़ के अर मैं तेरे ऊपर करण लागी ये जुल्म, मन्नै करने नहीं चाहिए थे। बस बेटी, इब गांठ लगा ली। अर तेरी बहुआं कै तो कदे मन्नै थप्पड़ ते ही मार के कोनी देख्या, धमकाई जरूर सै। अर यो डोगा तो मेरे जेबी हाथ में ही था, बस हमेशा इस घर की भलाई चाही सै मन्नै तो। अर तै कड़ै भेजा था, के रहा? दादी, जब तन्नै इस घर की भलाई चाहिए ना, तो ले एक खुशखबरी और। किसका आ गया वो? तमन्ना का ज्वाइनिंग लेटर आ गया। ज्वाइनिंग लेटर आ गया? हाँ। अच्छा। या पुलिस में लाग गई माँ। पुलिस में? तो हाँ। सच में? और के? ओ। बेटी तमन्ना। ये तो बढ़िया काम हो गया। हे मेरे लाडो, पर एक बात बता, हाँ ए, तू कुएं पढ़ी और वा के कहा करे, दौड़ मार के आ करे, जिब लाग गया करे। अच्छा, तो वा तन्ने कुएं करी? दादी, 3-3 बजे उठ के जाया करदे, और तेरे उठने तै पहले तो उल्टी आ जाया करदी। अच्छा रे। हाँ, हाँ माँ। के तू किमे नहीं कह। हे बेटी, पुलिस आली बन गई मेरी तो, पोती की बहू है, पोते की बहू है। अरे बेटी, इब तू भी लाग जा, देख या भी लाग गई, या भी, तीनों दौर जिठानी नौकरी लाग जाओ, अच्छा लगेगा। दादी, अच्छा तो इब भी लागे है, ये दोनों लाग रही हैं। और रही बात मेरी, ग्रेजुएशन तो हो रही है, और जो नर्सिंग करूँ थी वो भी कंप्लीट हो गया कोर्स। तो बस इब तो मैं घर नै रहूंगी और थारे दोनों की सेवा करूंगी। ड्यूटी ये जाया करेंगी, तो एक बंदी सी भी तो रहनी चाहिए जिस पे थारी ठाड चालै अर माँ उसकी मेर लेवे। यो काम ठीक सै, अब बढ़िया है। तै बड्डी सै, बड्डा वाला फर्ज निभावेगी बढ़िया तरीका तै। अच्छा कोन लागे? तू? थमने कोई टिप्पण बना के भी तो देवे, ये दोनों तो आपकी चौधर चलावेंगी। बेबे, अपणा पै तो काम होवै कोनी, हाँ, बण्या बणाया खास का। हाँ, पर डोगा ना मारिए माँ। ना, ना, इब कोनी मारूं। बेबे। मन्ने तो नू बेरा ए ना था। इब दोनों नौकरी लाग गई ना, इब नई बैत ल्या के दियो, या लाठी कोनी रह रही काम की। आज ए बगा दूंगी या ले, नई ल्याओ और ल्याइयो। दे वो अल्मोनियम वाला डोगा आओ सही भाई। न्यू कर करके चालूंगी इब तो। मेरे पोत्या की बहू नौकरी लाग रही सै। अरे इब सुन लो, हंस लिए, बोल लिए, खूब हंसी ठट्ठे कर लिए, पर नौकरी तू भी लागेगी, मेरी तीनों बहू नौकरी करेंगी। और जब तू नौकरी नहीं करेगी, तो इन दोनों की भी टाल सै। के माँ, माँ, माँ करे सै? तीनों नौकरी करेंगी और तू करेगी घर का काम। अक डोगा ठाऊं? दादी, ये डोगे तै डर लागे। ठीक सै। बस तो, तू डाकदरनी, अर या के सै तू? मास्टरनी। डाकदरनी नहीं, डाक्टरनी। जे नोई डाक्टरनी, डाक्टरनी करोगे ना तो कोई सुआ दूंगी लगा। अच्छा, मैं ठीक हो जाऊंगी, ठीक सै। सारी बीमारियां मैं इलाज तो करेगी। या डाक्टरनी मेरी बहू, और या मास्टरनी, और या पुलिसनी। घर का हो गया सबके में अपना तो। और तू सारा तै बड्डा अफसर थारी दादी है। और तू घर की मालकनी। ना, मैं और तो नौकरानी रह लूं। मैं तो राजा शहंशाह। ओहो दादी, चलो भाई, इनकी मैं घणी ना बोली ना तो पकड़ ले जाएगी थाना में फिर जाके दादी, मन्ने जाना है के? वाड़े ही रहना है, किते कोनी जाना। जाना है बेबे। नौकरी तो करनी पड़ेगी। नौकरी तो हाँ बेटी, हंसते खेलते रहो और कती मौज मारो और फोन करदे रहियो, ठीक है? हाँ, फोन कर लिए, हैं? ठीक है बेबे, हैं? ठीक सै दादी, मैं छोड़ आऊँ ना। दादी, कलह ना करिए बस, हाथ जोड़ा हाँ, कलह तै डर लागे हमरा बस। भाई, जम्मा ए कलह कोनी करूँ, स्वर्ग में बासा हो गया, कती मौज होगी। ठीक सै, इबके मैं मीठा सीठा बना लियो और एक डिब्बा लिया काजू बर्फी का, खा लूंगी। आज तो तू दादी का है।